लेकिन हमारे लेखा एगो लड़का कहले कहले तोहरे नाम मालिक हलियो काट के बोलडवा से करे जवाब में गे जा तोहरे नाम मालिक हलियो काट के बोलडवा से करे जवाब में गे जा अरे तोहरे नाम मालिक हलियो काट के बोलडवा से करे जवाब में गे जा तोहरे नाम मालिक हलियो काट के बोलडवा से करे जवाब में गे जा हमारो के ले चल ससुरिया बंद कोई के गोदरे जवा में गे जा हमारो के ले चल ससुरिया बंद कोई के गोदरे जवा में गे जा हमारो के ले चल ससुरिया बंद कोई के गोदरे जवा में गे जा हमारो के ले चल ससुरिया बंद कोई के गोदरे जवा में गे जा तोरी के जइबे हमार दिलवा मारी लेबो गोली भेजवा में गे जा तोरे का जइबे हमार दिलवा मारी लेबो गोली में गे जा अरे तोरी के जइबे हमार दिलवा मारी लेबो गोली भेजवा में गे जा तोरे के जइबे हमार दिलवा मारी लेबो गोली में गे जा हमारो के ले चल ससुरिया बंद कोई के गोदरे जवा में गे जा हमारो के ले चल ससुरिया बंद कोई के गोदरे जवा में गे जा हमारो के ले चल ससुरिया बंद कोई के गोदरे जवा में गे जा हमारो के ले चल ससुरिया बंद कोई के गोदरे जवा में गे जा नहीं देती है मुझे जीने नहीं देती है तुझे आजा तू आजा तुझे आजा तू आजा मुझे जीने नहीं देती है हमारो के ले चल ससुरिया बंद कोई के गोदरे जवा में गे जा हमारो के ले चल ससुरिया बंद कोई के गोदरे जवा में गे जा भैया अने सरोज ये क्या करता रहा बताओ वैशाली इसके धमाका बहुत रुपए का पुरस्कार देनी भैया कमलेश मिस्त्री जी बहुत रुपए का पुरस्कार देनी अब भाई के आर पंकज यूट्यूब चैनल भाई बहुत बहुत रुपए का पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा ए रनिया घूमहलिया बैठी के संग दोनों बड़े जवा में गे जा घूमहलिया बैठी के दोनों एक संग बड़े जवा में गे जा हमारा के ले चले ससुरिया बन के गोदरे जवा में गे जा हमारो के ले चल ससुरिया बंद कोई के गोदरे जवा में गे जा हमारो के ले चले ससुरिया बन के गोदरे जवा में गे जा हमारो के ले चल ससुरिया बंद
हमारो के ले ले चल ससुरिया बंद करके गोदर जवा में गिर